मस्त मैं आ गे हूँ बस स्टैंड में। अउ एदे लइका मन आत तेन मन ए देखथे, राजेन अउ अन्नूराम। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। संगवारी हो, आज के व्लॉग में स्टार्ट करत हूँ मस्त शाम के बारिश के साथ। एती होवत हे बारिश खतरनाक। अब मैं जाहूँ अभी बारिश में घूमे बर बिना छत्ता के, छत्ता च ले बर जात हूँ। तो चलो बारिश में जात हूँ छत्ता ले बर, मतलब अभी बारिश कम है, जात ले बढ़ जही त नहीं जानो, लेकिन छत्ता लेना है यार, बहुत दिन हो गए लूहूँ लूहूँ। कल गए रहूँ मार्ट लेकिन ले नहीं पा, आज फिर जाहूँ मार्ट, छत्ता लूहूँ, का का सामान तको लेना, उती ले बस स्टैंड जाहूँ, दो झन लइका मन आथे तेन मन लाए बर, कोन मन ने तेन मन आहू तब देखहू, वैसे कभी नहीं देखे हो व्लॉग में, शायद देखे हो नहीं पता, आही तहन दिखाहूँ मस्त। अभी फिलहाल चलत हूँ मैं हम मार्ट। तो अभी संगवारी मैं मस्त बारिश में भीगत भीगत निकल गए हम घूमे बर। वैसे पानी अभी कम गिरत हे तो निकल सकते हैं, ज़्यादा गिरतिस त दिक्कत है, लेकिन ज़्यादा गिरे के पहले मतलब पहुँचे लगी मार्ट में, फिर दिक्कत है। तो अभी पूरा रास्ता खाली है यार, इतने देखो ना कोई नहीं है, सुनसान, पानी के सेती कोई चीज नहीं है। तो अभी तो मैं मस्त पहुँचने वाला हूँ मार्ट, और मार्ट के पहुँचे तो पानी कम गिरिस, तेकर बर thank you भगवान। काली ब्राइटनेस कम करो बोले, पूरा कम कर दिस जाते। चलो बढ़िया है, लेकिन पानी अभी भी गिरत हे, खतरनाक तो नहीं लेकिन गिरत हे, चल जाएगा इतना में काम। बस एक दिक्कत है का, मोर मुड़ी भीग गे, गिरत हे, आधा भीगे है, मतलब एकदम नुनछुरहा का कहिथे यार ओला छत्तीसगढ़ी माहौल नहीं आए। मेरे को हिंदी आते, हिंदी नो हिंदी। चलो जाथन मस्त मार्ट। तो आज एक बार फिर से मैं पहुँच गया हूँ मस्त मार्ट, जे पीछू से दिखत हे, आगू से तो दिखा थोड़े देर टाइम लग देता तब दिखाऊंगा। ये दे, चलो घूम फिर के आते हैं ना। मस्त छत्ता और का का सामान लेके निकल पड़े हैं मस्त एक नंबर। चलो लइका मन आते हो गए, अब जाते सीधा उन्हें लेके घर वापिस। अभी मस्त मैं आ गया हूँ बस स्टैंड में। अउ एदे लइका मन आत तेन मन ए देखथे, राजेन अउ अन्नूराम। चलो दुनों झन संग चलथन रूम। अभी मन मोरे साथ रही कुछ दिन तक। तो अभी संगवारी हो, हमन मस्त रूम पहुँच गए हैं एक नंबर। दुनों झन आहे, बेचारा मन नवा नवा है, तभी कुछ नहीं जानत हे। तभी हमन जाथन मार्केट तरफ कुछ सब्जी ले बर। टाइम तो हो गया, 7 बज गए, लेकिन घूम के आबो, लेना तो बहाना है, घूम के आ जाओ, जेन मिले तेन ले लेबो। चलो चलथन घूमे बर, एमन ला फर्स्ट टाइम घुमाए बर लेगत हन। हाँ, तभी तो हमन आ गए हैं मस्त घूमे बर। अरे लइका मन ला घुमाए बर ला। देखो यही है खैरागढ़ यहाँ का संगीत नगरी। संगीत नहीं है यहाँ पर अभी, सब संगीत वाले लोग घर चले गए हैं। तभी तो हमन मस्त घूम फिर के आ गए वापस घर एक नंबर। और कहाँ भी जाते हैं यार, बारिश में किचिर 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 होत रहिस ना, तो कहाँ पे नहीं गए, सीधा घर आ गए। अब बनाते हैं मस्त खाना, ओकर बाद खाबो। तो चलो संगवारी हो, अब बना लिया जाए मस्त वाले खाना। सब्जी तो बने रहिस हे, अभी शामेच कन बना हूँ, और इतनी दाल तको है, तो सिर्फ मोला बनाना है चावल बस। तो अभी संगवारी हो, हमर मस्त खाना पीना हो गया एक नंबर। भात बना डरे हूँ, खा पी डरे मस्त। और ये मन दुनों झन आज अतेक दिन, अतेक दिन का फर्स्ट टाइम आए हो ना तुम लोग? इहू मन शंकर जी से हरे, पता है, मतलब टोटल शंकर हरे मन ह। अभी हमन मोर यूनिवर्सिटी नहीं देखे, मतलब हमारी यूनिवर्सिटी नहीं इंकरो हरे अब, लेकिन अभी पेपर दे के बाद, पास होए के बाद समझ में ही कर हरे कि नहीं तेन ला। अभी फिलहाल इंकर तैयारी वैयारी सब ठीक रहिस हे, अब नहीं पता कैसे करही तेन ला। मस्त यार, खाना कहाँ तक इतना पेट भर गया। अउ आम आए रहिस आज मोर घर से, पापा भिजवाए रहिस ए दे, लेकिन देखो ना, सफर के कारण पूरा दब गए। कल खाऊँ शायद खराब मत हो जाए, देखबो कल का होई तेन ला। मस्त है। आज संगवारी हो, अतेक पानी गिरे हे, तभो ले एकदम कूलर चालू करे के दिन आ गए, पता है। अभी फिलहाल छोड़ दे, लेकिन टुकुर सिटी सिटी गिरते छे। अउ यही छत्ता ले हैं यार आज मैं मस्त मार्ट में, लेकिन सुखात नहीं है जल्दी, बस यही दिक्कत है। सुखा जी थोड़ी देर में। ए मन तो बेचारा मन बैठे हैं, ए मन ला भी कुछ समझ नहीं आती, कुछ समझ में आ रहा है? खैरागढ़ में हो कि नारायणपुर में? हाँ? 2-4 दिन में आएगा, रुको जरा, सब्र करो। तो चलो संगवारी हो, अब मैं करता हूँ मस्त वाली एडिटिंग। बहुत ज़्यादा नाइट हो जाही मोला एडिटिंग करत तो। तो ये मन तो अभी ऊँघात हे, बहुत सफर करके आए हैं, ते मन से तो कुछ सोची सी था। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में करते हैं यहीं पर खत्म। ज़्यादा कुछ नहीं बने, लेकिन ठीक है, जो भी वीडियो अच्छा लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो अभी संगवारी हो, पूरा रास्ता, यार, सॉरी, गलती से मिस्टेक हो गया।